अहमद नबी दोस्तदारे चार यार मताब औलादे अली Ali Production. मजहबे हनफी अदारम मिल्लते हजरत खलील खाक पाए आज़म ज़ेर साया हर वली। हजरत भटाई साहब रहमतुल्लाह ताला अलैहि ज़ात बाबरकात इरशाद तो फरमाए तो हुआ है कांदा हबीब वसीम मुहब्ब मिठा मन ठार सिद्दीक सादिक सिद्क में संधो यारे गार उमर अदालत अगर हो उस्मान इज्जतदार कादर पंहिंजे कुदरत जा कया अलीअ से इकरार मिस्कीनन महदार हसन मीर हुसैन ऐ मजहरे नूरे खुदा बलगल उलाब कमाली मौला अली मुश्किल कुशा कशफत जाब जमाली हसनैन जाने फातिमा हसनत जमी सालिही यानी मोहम्मद मुस्तफा सल्लु अलैहि व आलिही। अस्सलातु वस्सलाम अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलाम अलैका या हबीब अल्लाह, अस्सलातु वस्सलाम अलैका या रहमतल लिल आलमीन। निहायत वाजिबुल एहतराम फैज़े माब फैज़े रसान असा फकीरन जमात अहले सुन्नत वल जमात जे मथे जा छप्पर ऐं छाम साई सरदार मशहूरन वारा सरदार गुज़रियल रात असांजे खुलफाए राशिदीन कॉन्फ्रेंस में दस्तगीर जे बचड़े सैयद मोहम्मद अब्दुल्ला शाह जीलानी पीर ऑफ गंबट शरीफ वारनि जी सदारत में हुयो। अजो कोहे असांजो खुलफाए राशिदीन कॉन्फ्रेंस जो जलसो सरदार मशहूरन वारे साईं जे सदारत में थी रहियो आहे। अल्हम्दुलिल्लाह तव्हांजे इश्क ऐं मोहब्बत खे असां सलाम था पेश कयूं जो 3 रातनि खां वठी करे लॻो लाग लाड़काना शहर में हे जलसो थिए पियो। पहिरीं अक्टूबर ते बि हुयो, 2 अक्टूबर बि हुयो, अॼु 3 अक्टूबर जलसो हले पियो। मगर आशिक़नि इहो साबित करे ॾेखारियो आहे असां इन जी गवाही था ॾियूं जो तव्हांजे इश्क में कमी न आई आहे। लाड़काने जे मथो ख़ासि इनायत है अल्लाह वारनि जी जंहिंजो इहो सिलो अञा ताईं दुश्मननि जे आॾो आहे। केतिरा बि हरबा हलाईंदा जन जो कलब जन जी दिलि अल्लाह वारनि जे कब्ज़े में आहे, उन्हनि खे चोरे न सघंदा, हेॾे होॾे करे न सघंदा। असां तव्हांजा दुआ ॻायो त अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात मदीने वारे साईं जे सदके पीरनि कामिलनि जे सदके तव्हां असांजे ईमान जी हिफ़ाज़त फरमाईंदो। इंशाअल्लाह ताला बस हिकिड़े कलाक खां बाद में बुलबुले मदीना मददुल हुलाली तशरीफ़ खणी ईंदा जेके तव्हांखे पंहिंजे नूरानी बयान सां मुस्तफ़ीज़ फरमाईंदा। हिकिड़ो कलाक मां तकरीर कंदुसि। हिन वक़्त में टाइम जेको आहे इहो मुशरफ वारो 11:15 थियो आहे। 11:15 हो 10:15 अहिड़ो त मुंझाए खणी मारियो अथनि जो माण्हुनि खां घणनि खां त गाॾियूं बि निकिरी थियूं वञनि त घणनि खां बसूं बि निकिरी थियूं वञनि। ओ बासी वेठा वीचारा ॼनि 11:15 था खणी ॿधूं 12:30 ताईं 11:30 ताईं असां तकरीर कंदासीं। पोइ तव्हां प्यारी जमात खां इजाज़त वठंदासीं। अल्लाह ताला तव्हांखे ख़ुशि रखे, तव्हांखे आबाद रखे। खुलफाए राशिदीन जो शान मुबारक आयत मुबारक पढ़ी त मां मदीने वारे साईं जे खैर मुबारक वारी इन जो तर्जुमो करे पोइ मथे जेॾी महिल मदीने वारे साईं जो उरूज थींदो ऐं मकान खां ला मकान ते मदीने जा साईं पहुचंदा त पोइ पंहिंजनि खे परावनि खे दावत है, सजड़नि खे दुश्मननि खे त पोइ हज़रत अबू बकर सिद्दीक़ जो शान हाणे ॿुधी हली ॾिसियो। अल्लाह ताला इरशाद फरमायो त सुब्हानल्लज़ी असरा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा। पाका या उनखे अल्लाह जे ज़ात बाबरकात खे जेको पंहिंजे बांधे मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रातों रात वठी वयो मस्जिद हराम का मस्जिद अक़सा ताईं
मेरा शरीफ वारी रात हुआ 27 रजबी ही सुमर जी रात ही अल्लाह ताला मलाइकन जे जंग में नूरानी जंग हुई रात भी नूरी हो सलात व सलाम जे गूंज में महबूब मदीने साईं ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मक्के शरीफ में वठण थो वचे जेडी मल जो साईं तैयार थी करे बुराक जे मथो सवार थाने बैतुल मुक़द्दस दे सवारी साईं सरदार जी हले बैतुल मुक़द्दस में सोने सरदार जी सारी मुबारक पाती कुर्बान वजा मुझा महबूब जो आदम अलैहिस्सलाम खां वठी करे ईसा अलैहिस्सलाम ताईं सब नबी सगोरा हिक महबूब जे इस्तक़बाल जे वास्ते बीठा है बेटा ये फरमाया तो मारू मिट मली रजा सभई मुंह सरदार सब नबी सगोरा भला है मिस्री जूं गरियूं हैं अखिन जा नूर हैं मारू मिट मली रजा सभई मुंह सरदार महशर वेल मैदान में मुहब्बती दा महदार लोइन वारा लख हजार पर मारू मठ में हिकिड़ो जड़ी मेरा जो 16 सरदार होते पता पाण नबियन सगोरन जी इमामत करायो थोड़ो ॻाल्हाईंदा हलो साईंदा फरमाए पिया त हाणे असांजो मथे आसमाननि ते रूज थियो पहिरियों आसमान ॿियो आसमान टियों चोथों पंजो छहों सतो सतनि आसमाननि खे मदीने जा साईंदा फरमाए त मुंहिंजे बुराक 7 कदम कयो 7 कदम मलाइक मोकिलाईंदा विया नबी सगोरा इस्तक़बाल कंदा मोकिलाईंदा विया पर हिकिड़ी जमात खे ॼाण अर्ज़ु कया कसम अथव रब जो त इहो 1,24,000 नबियनि जेको इस्तक़बाल मदीने वारे जो कयो बैतुल मुक़द्दस में अड़े जिस्म सां कयो या न ॻाल्हाइनि कोन था अल्लाह ताला घुरियो जिब्रील खे हुकुम कयईं त आदम अलैहिस्सलाम किथे सुम्हियो पियो थी दाऊद अलैहिस्सलाम किथे क़ब्र में आरामिया सभिनी नबियनि खे क़ब्रुनि मां उथार चवनि त वुज़ू कयो पोशाकूं पायो नूर जूं चादरूं नूर जूं दस्तारूं नबी साहब बैतुल मुक़द्दस में हली बीहो जिस्म सां हुजे बैतुल मुक़द्दस में आया या न आया अल्लाह घुरियो त आया न त कसम खुदा जो खणी करे तव्हां लाड़काणा जा अशकनि खे थो ॿुधायां त जेकॾहिं अल्लाह जी ज़ात घुरे त कंहिं दुरूद शरीफ़ पढ़ण वारे वटि ऐं मीलाद मुस्तफ़ा करण वारे वटि जिस्म सां मदीने वारो महिमान पढ़ाए सघे थो ये तव्हांजा एतिरा त ग़लत आहिनि त मदीने वारो जिस्म सां नथो अची सघे ख़ुदा इख़्तियार ॾिनो अथसि न हिक बारी वठे सां मदीने वारे जो शान पर बि त ॾिस वाह वाह न तो सुठो हो चइता कि न वञे वहां त सुभाणे अल्लाह न चयो हा 7 आसमान नबी जड़ी मतलब बैतुल मुक़द्दस वजो सिदरतुल मुंतहा ते पाण जिब्रील सां पता इते जिब्रील भी अर्ज़ कयो त साईं हाणे असां बि इजाज़त वठंदासीं पाण फरमाए त छो चईं असांजो हाणे हिते इंतहा थी असांजो मक़ाम हिते दर्जो हद पूरी थी हाणे अॻिते उहो ई मालिक तुंहिंजो इंतज़ाम कंदो कंहिं तोखे घुरायो जिब्रील भी मोकिलायो रफ रफ जी सारी आई उहा भी रुकिजी वई इहो त मदीने वारे साईं जो सिफ़ाती सैर हो मेराज हो जिथे नबी गॾु हा मलाइक गॾु हा रफ रफ गॾु हो बुराक गॾु आहिस्ते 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 सभु मोकिलाईंदा विया साईं था फरमान पिया त असां अहिड़ीअ जाइ ते पहुतासीं अन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लम्मा कान काब कौसैन औ अदना अखज़तहु वहशतहु एड़िया जगह ते मां महबूब वनी बातुस जाते न को नबी न रसूल न रफरफ न बुराक न फरिश्तो न मलाइक अकेलो मां महबूब आया पंहिंजे दिल में अकेला महसूस कयम त मां कहिड़ी जगह बि अचे पहुतो आहियां थोड़ो ॻाल्हायो न अकेला बीठा आहियूं को साथी कोन्हे का सवारी कान्हे मदीने जा साईंदा फरमान पिया त अहिड़े मक़ाम ते अहिड़ी मंज़िल ते अकेला वारे मक़ाम ते पोइ मां मदीने वारे महबूब ॿुधो फी हज़रत अल्लाह तआला अल्लाह ताला जे दरबार मां बिसात अबू बकर जे आवाज़ में मां मदीने वारे ॿुधो मूंखे आवाज़ आयो त किफ़िया मोहम्मद हथ मथे खणी करे सुभान अल्लाह जो जवाब ॾे
महबूबा इतने भी हो फइन्न रब्बक युसल्ली जो तवाजो रब सलात जो पढ़े जेडी मतलब जो यो आवाज मां अबू बकर जी आवाज में यो आवाज बुधो आए शान या न असा लानत तबरो तो कोन था कयो हो कैसा कोन था कथा था जो कम ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह मदीने जा साईदा फरमाए त माए ॾिसी करे चयमि त ओ अबू बकर का तो ॻाल्हाए अरे यार मुंह त ॾेखार अरे हीअ करे न रे हीअ शादी हंज करे रे त मूंखे आवाज़ आयो कुनल रब जे दरबार में त मुंहिंजा महबूब तुंहिंजो अबू बकर हिते काथे थो पहुची सघे हिते अॼु ताईं न नबी पहुतो न रसूल पहुतो साईं आवाज़ अबू बकर सिद्दीक़ जो थोड़ा अकेला तो महसूस कयई तो अरे दोस्त जो आवाज जो इन जगह ते अचे त तुंहिंजी अकेला तो परेशानी दूर थियण जे वास्ते जो आवाज ॾिनो वियो आहे तव्हां जनाब बाग में वेठा सब आशिक़ रसूल आहियो कंहिं जंगल में बरपट में बयाबान में अकेला हुजो जाते वाशर थिएव परेशानी राहत थी वञे उते जे दोस्त जो आवाज कन ते अचे त उहा परेशानी दूर थींदई या न थींदई अरे मां के अकेला जगह ते बीठो जा मोली पतर दिन मां के सॾु करे बाप साहब रे काॾे था वञो हेॾे होॾे ॾिसंदुसि मुंहिंजी उहा ॻाल्हि ख़तम थी वेंदी परेशानी त चवंदो मां तो पतर दिन मोली साहब खां थो ॻाल्हाए यार मुंहुं त ॾेखार इहो बि मक़ाम हज़रत अबू बकर सिद्दीक़ साईं जो पाण फरमाए उहो जेको आवाज़ आयो अबू बकर सिद्दीक़ जो आवाज़ रब मिठे फरमायो त तव्हां जी हाणे उहा परेशानी अकेला पे जेका महसूस कयो पिया था ख़तम थी वई हाणे उदन या अहमद उदन या मुहम्मद उदन या खैरल बरिया वे जो बच मुंहिंजा महबूब करीब अच मुंहिंजा महबूब साईं था फरमाए पिया त जो नज़र करे ॾिठमि त हिजाब जा पर्दा लहंदा विया इहे निकाब हटंदा विया मां रब जे हुज़ूर में किथे हलंदो वियुसि सुभान अल्लाह पाण था फरमाए पिया त रअयत रब्बी अज़्ज़ व जल्ल फी अहसन सूरा फवदअ कफ़हू बैन कतफ़ैया फवजदत बरदहा बैन सदय फअलिमत मा फ़िस समावात वल अर्द सूर्य सूरत में मां रब जे ज़ात खे ॾिठो जेॾी महिल मुंहिंजो मां महबूब सां मुलाक़ी थियो ऐं कुदरत वारा हथ मुबारक मुंहिंजे बोसे मुबारक ते अचे रखी मां महबूब जो सीनो ठरी पियो ॿिन्ही पिस्ताननि जे विच ते मां महबूब थधार महसूस कई सारी दुनिया खे ज़मीननि आसमाननि जे इल्म खे मां महबूब ॼाणे वरितो सभु उहे इल्म मुंहिंजे सीने में अचे विया थोरी नज़र त करे ॾिस हवाई जहाज कराची जे मथां लहंदो आहे एयरपोर्ट ते अड़े 7 माड़ 50 मंज़िल हेॾी शइ ॾिसण में ईंदी आहे अजब कंदा आहियूं त हे कराची जो शहर आहे हेॾियूं मंज़िलूं हेॾियूं पयूं तूं ॾेखारजनि थोरो खे चओ त कुझु इंसाफ़ कर कराची जे मथां तो जहाज उॾंदो ॾिसे कराची जो शहर न आहे बल्कि मुल्क आहे हेॾो थो ॾिसण में अचई हेॾे नज़र कर त जाते साईं बीठो आहे त दुनिया कीअं महबूब खे नज़र ईंदी हूंदी नारे तकबीर नारे शाबाश साईं था फरमाए हेॾे ख्याल अथव अलाए न आहे ख्याल अल्लाह साईं था फरमाए अल्लाह ताला जे कुदरत वारा हथ जेॾी महिल मुंहिंजे दोषे मुबारक ते लॻा थोरो ते नथी हे तूं और हरे हरे लॻो खुदा के साथ जे कुदरत वारा हथ दोषे मुबारक ते लॻा साईं था फरमाए त मुंहिंजो सीनो त ठरी पियो पर मुंहिंजो रब हीअ मां मिली मूंखे चवे थो त महबूब ख़ुशि आहियो हथ मथे खणी करे सुभान अल्लाह जो जवाब ॾियो हा साईं हाणे हेॾे तवजो कयो इन्नल्लज़ी रआहु नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिआइन रासिही रआहु अबू बकर बिआइन कल्बिही जहदात खे मदीने वारे महबूब अखिल सां ॾिठो उन्हीअ ज़ात खे माना रब जे ज़ात खे अबू बकर सिद्दीक़ दिल जे अखिल सां ॾिठो आहे 030647555525 बाल खैर सां अल्लाह साल जी रात ही जेडी महिल जो तो पंहिंजे रब अल्लाह ॾियण ते हो महबूब वठण ते हो सुन्नी ठरण ते हो ढोढ़ू सड़ण ते हो ॻाल्हि पंध बदल ते पई आहे अल्लाह ॾींदो पियो वञे महबूब वठंदा
ताला तो फरमाया कि मुझे महबूब तवा भरो तो तवा जो रब तवा के अता करे अल्लाह ताला फरमाया कि 700 मरतबा माखे रब जे ज़ात ये फरमायो मां 700 मरतबा रब के अर्ज कयो तवा के गुनाहगार उम्मत बख्शे दे वाह वाह जिन बारे मऊ बजा थोड़ा मन्या ऐं सुभान अल्लाह चई तो कुरान कंदो त इन लिस्ट में अॻ में तुंहिंजो नालो लिखबो आसिफ तो फरमाया जो त ईसा ने चौथे फलक पे खिदमत खरीद ली मूसा ने कोहे तूर पे हैरत खरीद ली अय्यूब ने भी सब्र की हिम्मत खरीद ली यूसुफ ने अपने हुस्न की सहूलत खरीद ली लेकिन हमारे आका ने उम्मत खरीद ली अल्लाह जज़ात बाबरकात जा पर दीदार फरमायो इब्ने याकूब को अल्लाह ने सूरत बख्शी यूसुफ अलैहिस्सलाम के और कलीमुल्लाह को यदे पैदा की नेमत बख्शी और इब्ने मरियम को मसीहाई की दौलत बख्शी और अपने महबूब को बेपर्दा तिजारत बख्शी थोड़ो लगे धकड़ो की हाणे जाते लगे सलाद के बेरो ॾींदो तव्हां खे तंग न आहे करणो तव्हांजी वॾी महिरबानी आहे जो तव्हां रुगो वेही ॿुधो था असांखे हाणे केॾी महिल ख़ैर सां अलाह जा प्यारा हबीब पंहिंजे पुनियल रब खां मोकिलाए हलिया हाणे हेॾो तवजो कजो साईं था फरमान पिया त अलाह साईं मां महबूब खे गंज ॾिनो गंज बसो पर उन्हीअ सां गॾु सुम्म फुरज़त अलैहि सलातु 50 सलातन 50 वक़्त नमाज़ मुंहिंजे मथां मुंहिंजे उम्मत जे मथां फर्ज़ कयई असां ॾाढो ख़ुशि थियासीं थोरो ॻाल्हायो ॾाढो ख़ुशि थियासीं त मुंहिंजी उम्मत जे नमाज़ूं पढ़ंदी सवाब में सॼी उम्मत खे मारे वेंदी अॼु नबियनि जे मथां रश्क कंदी कंध मथे करे हलंदा मां रब जा शुक्र बजा हाणे पंहिंजे पुनियल रब खां मोकिलाए हलियासीं सुभान अल्लाह ये महबूब जी ॾाढी उम्मत भली आहे खुदा जो कसम हिकिड़े दफ़े मूसा कलीमुल्लाह रब खे अर्ज़ु कयो चओ त ॿुधायांव चवे थो त या रब इन्नी अजदु फि तौरात उम्मतन हिय खैरुल उम्मत उखरिजत लिन्नास फजअलहा उम्मती मुंहिंजा मौला मां तौरात में पढ़ियो आहे जेको तो मुंहिंजे मथां किताब नाज़िल कयो आहे त हिकिड़ी अहिड़ी बि उम्मत आहे मां पंहिंजे तौरात किताब में पढ़ियो आहे त हिकिड़ी अहिड़ी बि उम्मत आहे जेका नस्ल इंसानीअ जे हिदायत जे लाइ पैदा कई वई आहे हाणे इहो त मां पढ़ियो आहे पर हे मुंहिंजो पटको मेड़ बि इहा उम्मत मुंहिंजी उम्मत खे कर भला इन कोन था अल्लाह ताला फरमाए से तिलक उम्मत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या मुझे महबूब मदीने ताजदार जी उम्मत है मूसा या तो जी उम्मत न थी दी ठीक है सही भला वरी मां तौरात में पढ़ियो वा त हिकिड़ी अहिड़ी उम्मत आहे युहज्जून फला यरजिऊन इल्ला वगुफिर लहुम फजअलहा उम्मती मां तौरात में ॾिठो आहे त हिकिड़ी अहिड़ी बि उम्मत आहे जेका हज शरीफ़ ते वेंदी ओॾो हज करे जेॾी महिल मोटंदी त उहा बसियल हूंदी भला घटि में घटि फजअलहा उम्मती एतिरी त महिरबानी करे इहा त उम्मत मुंहिंजी उम्मत पढ़ाए इहा त उम्मत मुंहिंजी उम्मत हुजे अल्लाह ताला तो फरमाए थो त तिलक उम्मत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहा बि मुंहिंजे हबीब करीम मदीने ताजदार जी उम्मत है मूसा हाँ साईं चई त वरी टीह जगह ते तौरात में पढ़ियो अथमि हम आखिरुल उम्म फिल इस्लाम वसाबिकून इलल जन्नत फजअलहा उम्मती मां तौरात में पढ़ियो आहे त हिकिड़ी अहिड़ी उम्मत बि आहे ओ जेका ईमान पछाड़ीअ में आणींदी पर जन्नत में सभिनी खां अॻ में वेंदी भला उहा त मुंहिंजी उम्मत खुदा तो फरमाए त तिलक उम्मत मोहम्मद उहा भी उम्मत मुझे मदीने वाले जी आहे नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर सुभान अल्लाह
सही भी आज के रसूल थी जो जमा के लगे दुआ कर गुलाम काद रखे हलिया साहिब हमने दुआ पे चलिया घर बैठे था सब सामान खड़ी अचन रुगो अचो बस तबले ते ओ हेडे तेरे गाल बुधी छो लाड़ करे जो शारा जना बाबा ये ना है कमाए तो तक कहीं होले वे तो 12 महीने में बड़ी माता के लफज सुधी कोन मां को पंजाब जो आया तो हमारे मां के बोले ने सकता जा लैया जो आया जा फैसलाबाद को हमरिया जो आया कहां भी लाड़ करे जा सा भी लाड़ करे जा बेजो खैर पहुंचो खैर जेके औलाद नथी हुजे दुआओं में घुरा सहारा खड़ी सकी नाले मिठे के हुजूर में पांच औलाद न गई मार्केट में भागी रखा जाते हैं तो करे बाद पकड़े जैसे टीबी की बीमारी के दर्जे में हुए मजहर दिन मवेशी ला इलाज करे खड़े तो कराची आगा में वही आगा ला इलाज करे तो लंदन वही हिते अचे दरगाह मशहूरी शरीफ सकी नाले मिठे साइया बटे जेकरे टे दर्जे वाली नीति न खड़े वही तो फोटन सा माथे मार जाए मशहूर वाला सरदार टीबी तंगा शय काने का हर टीबी दे अगे टीबी जो बड़ो तत्कार हुदो अरे जा उसके टीबी से कहीं न कहीं खा न पियो हर टीबी का शय काने हर भाई हुआ बीमारियां छाते बता कैंसर कैंसर का कैंसर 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 अल्लाह ताला के हमारा भला हमें रखे पर इन्हीं जो इलाज भी असा के सरदार मशहूर बारे बता है असा जो फकीर अब्दुल समीद के बाद वालों जमाने में कैंसर थी डॉक्टर जो जमाना कटबी रोया के भजे पीर कामल मशहूर बारे साया के दाहल नहीं तो सुबाने मुझे मनो दुश्मन न खिलाए मारूमा के छाते वदा तले भेज मशहूर वाले जो नारो जे जबान सहन दे हुआ जबान ने सुकत जी वई ठगा जड़ी वाला जो लगा हंसी वई पान फरमायो नाले में ठा डॉक्टर के लेकर इते बोर्ड में को लाल करे में डॉक्टर जो उन्हें यो फैसला कर के बला ये जबान को कटबी न तैयार कहीं खराबे बदली मोटा दरगाह पे आंदे पान फरमाए जबान फकीर जी लकड़ लाइंदा से सपान इलाज कदा से सुबह जो हुआ तो पैसे जे का ये पूछते हलदा हो कैंसर का टुटू पैसे पान पड़ी मक्का में मिला फकीर कहते हैं इस जबान के मक्के रात जो मक्के सुबह ते उठो तो तारो लथला जगह होयो थका नहीं बड़ी बाहर की अल्लाह नहीं जिंदा दे तो पथरी हुई डॉक्टर जबल सपना ऑपरेशन के न निकल दी पानी पड़ी जैसे ताबीज जैसे थक्का मांगो पथरी हली रहना से ए बेटो तो बचाने फकीर पथ के पे मासा दाव मुंडे न पियो हले पान शीशो पानी जो पड़ी दिलो सुले में ताबीज में थई बदल दी लगे हारे हफ्ते की गाल थी चाहे बैठा हसे लेकिन में वयो हे जो पथरी ठंगाव दे जे की जेडी मल जो माखी जे खारी मुजो अकुल कम न पियो करे मा जो दूर को हले जे मा के कुरान खला सागे सकी नाले में ताबीज देना है इलाज में मुझे फायदा तो शीशो पूरा कर यहां पथरी निकली थी हकीकत है के हाथ में खड़े हुआ तबा के अरे ये जमाने का डॉक्टर भी खुला है सपान भी न बट इलाज दिला दे दायो हुआ का डाल डाले का पर ला इलाज दुनिया करेगा कि ईसा अलैहि सलाम जो मौजूदा मोहम्मद के बलियल की करामत है या हकीकत सुभान अल्लाह 50 वक्त नमाज फर्ज थी अल्लाह या गाल पे के मला के जी पे के मैं शाबाश साईं फरमाए जेडी मला सा मोजा से फमर रज़ अला मूसा अलैहि सलाम जेडी मला मूसा अलैहि सलाम वटो वचे गुजरा से तो मूसा कलीमुल्लाह जो अर्ज करे तो साईं बिमा उम्र अल्लाह ताला के दरबार में तवा के केड़ो हुक्म मिलो या मा फरद अल्लाह लक अला उम्मतिक तुझे उम्मत जो मथो दी का शय अल्लाह का फर्ज कई मूसा अलैहि सलाम रब एडो मुखे दिन होवा जो देखे लडमो हां सही केड़ो हुक्म था चई त 50 वक्त नमाज फर्ज थिया उम्मत जे मथा पढ़ंदा तुली सवाब जा वठी वेंदन ढेर लगी वेंदा रब जे आत्मा के डाडो दिलवा चेकी पाजे रब को भुल मिसो माथे मिलियो जैसे तो मां अर्ज कया चाह जैसे फर्ज इला रब्बिक फसअलहु तस्फीफ इन उम्मतक ला तस्ततीउ 50 सलातन महबूब अल्लाह जे ज़ात ने मोटी वयो या 50 वक्त उम्मत नमाज को न पढ़ंदई
घटता यजी वञी अर्ज़ कर दरख़्वास्त कर रब तुंहिंजी न ॿुधंदो ॿियो कंहिंजी ॿुधंदो बाक़ी बनी इसराइल जा हथ लॻल आहिनि बसि महिरबानी कर पोइ मोटो सही कि हाँ जी हाँ फरज जा तो साईदा फरमाने था मां वापस अल्लाह जे दरबार में वयुसि तो मुझे रब मां को पुछो तो मुझा महबूब कीअं वरी मोटी आयो साईं 50 वक्त नमाज सुस्त हुआ डालडा जो दौर थी तो मता मुझा उम्मती न पढ़ी सघनि कुझु महिरबानी थे 5 वक्त महबूब आयो वा असां छॾियासीं 45 वक्त वञी नमाज पढ़नि अल्लाह हाज़िर कया वरी मूसा अलैहि सलाम अर्ज़ कयो तो साईं मोटी वञो रब खां घटिताई करायो ॿिए दफ़े ते वरी 5 ॿिया घटि थिया उहो वक्त तो यादि अचेसि पियो त रब खे अर्ज़ कयो हुन त मां खे दीदार मांखे लंतरानीअ जो जवाब मिलियो हो रब खे अर्ज़ कयो मुंहिंजे भला कंहिंखे दीदार कराई दे या न कराई दे ख़ुदा फरमायो हुन त या अय्युहल मुहिब हाज़ा जमाल व हुस्न कद हमीना फला जराहु इल्ला यतीमुन ओ मूसा कलीमुल्लाह हे मां रब पंहिंजो हुस्न ऐं जमाल लिकाए रखियो आहे हिकु यतीम मुहम्मद खां सवाइ ॿियो कोई बि नथो ॾिसी सघे सुभान अल्लाह पर हाणे अर्ज़ कया थी ॾाढा फ़ैज़ा समिअत सुब्हानल्लज़ी असरा बिअब्दिही लैलन फ़किस अला तरीक़ उरूजिही इलैना व क़ुदूमिही इलैना लअल्लक तरा मन यरा ओ मेराज वारी रात जल मुझे दिल पर जे मेराज जो आवाज़ ॿुधे उन्हीअ जे रस्ते में अचे बीह जाए उन्हीअ खे तूं ॾिसी जाए जेको मांखे ॾिसूं मोटियो पियो अचे तो उन्हीं खे ॾिठी जन मां रब जे ज़ात खे ॾिठी मूसा कलीमुल्लाह चवे त साईं वञे रब खे ॾिसी अचे त वरी हर हर पोइ महबूब खे मां ॾिसां लम दफ़ा अल्लाह जे दरबार में मदीने जा साईं आया बि वया बि 5 वक्त वञी नमाज़ पढ़ी मूसा कलीमुल्लाह हाणे बाक़ी 5 वक्त जे नमाज़ पढ़ी आहे चई साईं कोन इहे 5 वक्त पढ़ंदई अल्लाह साईं ॾे वरी मोटी वञो मदीने वारे फरमायो मूसा कलीमुल्लाह खे त यार सअल्तु रब्बी हत्ता इस्तहयत मां पंहिंजे रब खां कुझु काफ़ी घुरियो आहे हाणे 5 वक्त बि न पढ़नि यार मूंखे अल्लाह साईं ॾे हाणे वञणु हया थो अचे पियो हाणे मां न मोटंदुसि साईं रुगो थोरा परेशान थिया उतो थो अल्लाह ॻाल्हाए महबूब तव्हां परेशान छो थिया हो चई साईं परेशान कीअं न थिया 50 वक्त नमाज़ फर्ज़ कई 50 वक्त पढ़ंदा त ओतिरो सवाब ॾिए न हाणे 45 ॿिया 5 वक्त पढ़िया सवाब बि ओतिरो ॾींदे अल्लाह तो फरमाए त न मां वाइदो थो तोसां कयां पढ़नि 5 सवाब 50 जो ॾींदो मान ॻाल्हायो थोरो महिरबानी कयो न सवाब 50 जो ॾींदो मान थोड़े खे त ॼण खे वाइदो कोन ईंदो आहे चवंदा त ॾिसो तव्हांजो चओ था त नबीअ साईं खे सभु इल्मु आहे हर ॻाल्हि खे ॼाणे थो पोइ 9 दफ़ा अचे बि पियो वञे बि पियो साईं माफ़ कर साईं अञा माफ़ कर चइबो त नबीअ खे ख़बर कान अरे तोखां वधीक ॿियो कल्लो कहिड़ो चइबो वरी कसम ख़बर रब जो ॻाल्हायो त सही सॼी राति वेठो त किताब उछलाए किथे नबीअ जी का घटकाई नज़र अचे त सुभाणे वाइज़ में कया नबीअ साईं जो को नुक्स नज़र अचे त सुभाणे वाइज़ में कया मगर हीअ जेके आख़िरी जमात ॾिसे थो न सॼी राति वेठा किताब उछलाईंदा त किथे मदीने वारे साईं जी शान जी झलक अचे त सुभाणे जनाब आग में कया पर कन खोले ॿुधी छॾियो ख़ुदा जी मार पवे नबीअ में ऐब नुक्स आहे कहिड़ो जे तव्हां किताबनि में ॻोल्हियो था त असां ॾिसी सुभाणे वाइज़ वञी कंदासीं अल्लाह चवे सा महबूब हाणे तूं वधीक तकलीफ़ न कर करणी 5 आहिनि 5 पढ़ंदा 50 जो सवाब ॾींदो मान हाणे में वॾो हिकिड़ो अजीब ग़रीब नुक़्तो आहे जेको नबीअ जे वसीले खे न मञे उन्हीअ खे हथा त 50 वक्त नमाज़ पढ़े जेके वसीले खे मञो था उहे 5 वक्त पढ़ो तव्हांखे 50 जो सवाब मिलंदो छो त इहे 50 मां 5 वक्त कई अल्लाह माफ़ मदीने वारे करायूं 45 पर मूसा कलीमुल्लाह जो वसीलो छो न घुरंदा मफ़ाद परस्त आहिनि हल है जमायत खे ॿुधायो था ख़ालिद महमूद सुमरे या अली मदद करे वोट घुरिया आहिनि मफ़ाद परस्त आहिनि बाबा बस ॻाल्हि इन्हनि खे छॾे ॾियो यार पंहिंजे यार जो यारीअ खे लॻो मुंहिंजा थी दोस्तो अलाए कहिड़ी पे ॻाल्हि कई से इन्हनि वटो इश्क जा पंधरा सिखो अरे सुल्तान पाहूअ जहिड़ो चोर जेको जमंदे जाम इहो तो चवे पियो त ए तन मेरा चश्मा होवे
ते मैं मुर्शिद वेख न रजाहू लूलू दे मुड लख लख चश्मा एक खोला एक कजाहू इतना डिठिया सब्र न आवे और किते बल भजाहू मुर्शिद दा दीदार है हजरत बाहू मैनू लख करोड़ा हजाहू वसीले के जेको मने पंज वक्त पढ़े जेको नथो मने वो 50 वक्त नमाज पढ़े वसीले जो है इनकारी तो थे असा पैदाइशी वसीले की आयो ॻाल्हायो छो नथा अल्लाह जो शान इदा अराद शयन अन यकून लहू कुन फयकून जॾहिं कंहिं शइ जो मालिक साईं इरादो करे रुगो अल्लाह ताला चवे कुन माना थी फयकून थी पए अल्लाह ताला चवे अगरि लाड़काणे जा शेखो थी पवन हा लाहौरी माले जा मेमड़ो कोरी थी पवन हा भुट्टा कुहड़ा थी पवन हा जतोई लाशारी चांडिया के बीरे वाला थी पवन हा ॻाल्हायो छो नथा खेॾो त ॾिसो बंब खेड़ो घोटे ता कारे तंदे वञनि कारे ता घोटे तंदे वञनि वरी ॻाल्हि ओड़ो पाड़ो पुछण जो महीनो लॻे वरी मिठी माइटी रिश्तो त थियो वरी गंज प्यार थे नानी हुत थी वेठी है मासी हुत मिठू ठोकियूं वेठी है कुरान ढोए हुनके पर जान वरी या गंज प्यार थे भत ते बिड़बड़ा हड़ो हड़ा रात जो उते पाता वरी ये ओजागा देखन जा भत वरी सरकार लिखे स्वीकार बंब खेलो त ॾिसो अज इन्हनि घोटे तन खे कुरान पुजंदो जेके कोरे तन खे था चवनि त लख रुपया जे न पोइ छोरी वठंदासीं कुरान कंदो जो तुंहिंजी टंगूं भॼंदियूं ज़ालिमो या सॼे लाड़ वारे जे शेखनि में मर्दा मुहाजिर कौम में मर्दा मदीने वाले जी सीरत के पर खातून जन्नत के करो लाज मदीने वाले ने लो मरु तो पादरे फिरगा पे धीरे धीरे लूस तो करे पाजो इते ये गरीब दुनिया में नमाज कुरान खड़ी पड़ी जो हुजू अल्लाह जो वास्तो तवक्कुल खौफ रखो खुदा के मुंह ॾेखारणो आहे डुबरो सुबरो गरीब गुरबो हुजे खीअ कुले चाराड़े या बीमारी गरमो कट हराम वेठो थो खाए मिस्किन माण्हू वेचारा 5-5 लख रुपया कॾो माण्हुनि जो ॾाढो जन तमामु को वठो ई न माण्हू असांखे चवनि था त साईं माण्हू न्याणी वेठा था मोले में क्या पाता वञनि के अरे कहिड़े आसिरे ते चऊं जन बल कढो उन्हनि खे ॾाढी जन तो वठनि अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे ॿियो रिवा पटा वारनि जी बि क़ुरान पार पढ़ींदो असांखे सुबुह हला घुमी हला आबाद में बिजली कान हुई हाणे अञा ताईं बि कान्हे जीअं भेण असांजा बच्चा तड़पाया अथव क़ुरान तव्हांजे बचनि खे बि ईअं तड़पाईंदो सभु डबी अथनि जनाबाग जे ऐसिरे खे ख़ुदा जी मार पवे अरे लाल करे जो शोर चोॾहं कलाक बिजली बंद थी नमाज़ अचाए शुक्र कर पंहिंजे घरनि में ऐसियूं लॻियूं पयूं अथनि असांखे हलण नथा ॾियनि वापड़ा में आए हराम पाण खां ग़रीबनि सां ज़ुल्म कई वेठा आहिनि अरे बहुत बड़ी जो मजे दोस्त हाजी मुनवर अब्बासी के योर को चढ़ी पवे तो पात्र इन लखन में हलाया मा के दिया तो चुप दोस्तानी बाजू मजे उस्ताद जब दोस्त हां वो मजे ठल ना आया मजे दोस्त जो तो आए मा उन्हें जी पारा तक दोस्त काडे भी खड़ी हो जा महाराज मानो ना आया नहीं करे बस अरे असांजो सियासी जलसो कोन्हे मिड़ई अंदर जी थोरी बाहि कढंदा आहियूं असांखे माफ़ी ॾिजो असां मज़ा बि माण्हू आहियूं असांखे सुकून आराम सां निंड
ही दिया है जॾहिं असां वहाबियत ऐं शियत जो रद्द कंदा आहियूं पोइ असांजी दिलि करार में हूंदी आहे तव्हां हाणे माण्हू महिरबानी करे मोकिलियो मौलाना मोहम्मद इदरीस साहब ॾे त वरी उहो बि लकाब जी वञे असां शहर जा माण्हू इज्तिमा ते सोरे क़ुर तव्हांखे अचण जा उजूरा ॾींदो रात जी को वॾो टाइम कोन्हे को पर मुफ्ती साहब पंहिंजी ॾाढाई ॾेखारी जो काबड़ो हलियो वियो या 12:15 बजा टाइम थियो मूंखे क़ुर मथे ते रखो इहो बि टाइम लॻे को वॾो असां हिकिड़ी मंगल बदर दिन जो हिकिड़ो पाटो हेठि जो मथे भॼ भॼा सॼो लाल कालो रुली रुली हेॾा इज्तिमा कराइण माण्हुनि खे दावतूं ॾियण भेड़ा सां 2 बजे ताईं बि जलसो न लाड़ोसे वेंदासूं परचाईंदासूं तव्हां दिलि चाहे कयो बाबा उन्हनि जी सरी वेंदी असांजी न सरंदी असां छा कयूं जंहिंजी न सरंदी सो त इलाज कंदो मिठूं कंदो लाइक़ न हो असांखे भली मारे मदीने वारे वटि ज़रूरु जवाब ॾींदो पर तुंहिंजी सरंदी असांजी न सरंदी छो त तूं सुन्नत जमात जो सरमायो आहे असांखे भली धक ॾे वई हलियो वाइद थी विया पर तोखे ईअं लाइक़ न हो हाणे वसीले खे बि मञींदऊं पोइ जेॾी महिल शादी थी घोट कुंवार पाण में मिलिया तो तूं बि पैदा थिए मां बि पैदा कयो अल्लाह पैदा पर वसीलो अबे अम्मा जो न समझ में अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे वसीलो कंहिंजो थियो अबे अम्मा जो न असां जॾहिं पैदाइशी वसीले जे आहियो त असां वसीले खे कीअं न मञींदासीं पोइ वसीले खे जेको न मञींदो त उहो पीउ जो पुटु थोरो ई हूंदो वो हलाली बिजू हूंदो तॾहिं त वसीले खे नथो मञे न असां हलाली पुट आहियूं अबे अम्मा जा असां वसीले खे मञूं था न वसीले खे नथो मञे अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे क़ुर में वसीलो साबित ॿुधा वसीले खे नथो मञे जाली मदद चओ त निकाह भॻो निकाह टुटी पियो हिते वेठा बंद कलाला काथे जाली मदद करण को मौत घुरिया अथई पोइ इहो पता मोली साहब दर्दी न अञा बि ॿुधाईंदो अलाह तव्हांखे ख़ुशि रखे मुंहिंजूं हे ॻाल्हियूं ॿुधो साईं जेॾी महिल जो इहो मेराज शरीफ़ करे खैर सां घर खे पहुता अल्लाह ताला सुबुह जो जिब्रील खे मोकिलियो त जिब्रील वञो मुंहिंजे महबूब खे वञी अर्ज़ कर सलाम मुंहिंजा ॾेसि चवे त खुली इहो मेराज जो माण्हुनि खे वाक़ियो ॿुधाए जिब्रील खे अर्ज़ कयो पाण फरमायो त जिब्रील मां त बयान कंदुसि 030647555525 पर इन क़ौमी ला युसद्दिक़ूनी हीअ क़ौम त एतबार ई न कंदी ॾिस ॻाल्हायो त सही अलाह जो नालो थो विझांव हे जो मां हेॾो सारो अजीब मंज़र पेश कया 18 साल जी रात थी मलाइकनि जे जंग में बैतुल मुक़द्दस नबियनि जी इमामत करायमि 7 आसमाननि जा सैर कयमि जन्नत दोज़ख ॾिठुमि सिदरतुल मुंतहा खां मथे कपियासीं अर्श ते पहुतासीं ला मकान ते पहुतासीं 18 साल रब्बाई महबूब जो लाज़ो न्याज़ हलियो मोटी आयमि त बिस्तरो गरम पियो हो हवेलीअ पाक जो कड़ो मुबारक लुटे पियो बुज़ुर्ग वारो पाणी वहे पियो इन क़ौमी ला युसद्दिक़ूनी हीअ त मां ॻाल्हि कंदुसि त सही पर मुंहिंजी क़ौम हिन जी तस्दीक़ ई न कंदी मञींदा ई कोन को जिब्रील थो चवे त युसद्दिक़ु अबू बकर व हुव सिद्दीक़ ख़तम थे खड़ी करे सुभान अल्लाह जो जवाब जिब्रील को चवे तो कोई न मनी दो पर अबू बकर तो मनी दो अल्लाह सिद्दीक़ जी हाँ मदीने वारे साईं जेॾी महिल जो मेराज जो वाक़ियो बयान कयो त हो अबू जहल उथई पंहिंजनि मुशरिकनि काफ़िरनि खे गॾु करे जॾहिं हेॾी अचो पोइ 10 15 50 100 जो टोलो करे सिधो हज़रत अबू बकर सिद्दीक़ जे दरवाज़े ते थो वञे अबू बकर पातो अचे इन साहिबक यज़अम अन्नहु जाअ
في هذه الليلة من مكة إلى بيت المقدس. अबू जहल पहुंच गए अबू बकर के पंहिंजे दोस्त पंहिंजे साथीअ जी ॻाल्हि ॿुधी थी कहिड़ी चई त तुंहिंजो नबी गुमान छो करे त मां राति जो हितां मके खां बैतुल मुक़द्दस वियो आहियां ऐं वरी राति जो राति में मोटी बि आयो आहियां ॿियूं त ॻाल्हियूं अलाए कहिड़ियूं थो करे हाणे छो थो चवे अबू बकर फरमायो त वकाल ज़ालिक वाकई मुझे महबूब ये फरमायो आहे कालू नअम सब मके जा जाफर अब्दुल जा जबल लगा रहा हो चवे थो तो अबू बकर चयो त लक़द सदक सुभान अल्लाह छो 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 ॿिया कूड़ा हो छाजो हथ मथे लगा करो अबू बकर को चवे त लक़द सदक व इन्नी लअसद्दकुहु अबू बकर फरमायो त पोइ मुंहिंजे आका सच फरमायो आहे अबू जहल ॻाल्हि ॿुधी छॾ इन्हीअ खां बि जेकॾहिं वधीक का ॻाल्हि मुंहिंजो महबूब ख़िलाफ़ अकुल बि का ॻाल्हि कंदा त इहा ॻाल्हि घटि आहे इन्हीअ खां वधीक जेकॾहिं मुंहिंजो महबूब का ॻाल्हि कंदो त मां उन्हीअ जी बि तस्दीक कंदुसि वाह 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 मोटा कहिया बा हेरे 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 कहिया बा हेरे केड़े लाइन ओ जे ये सारे दिन वाला बंदी बेटा भी इधर के लाइन बाबा हे केड़े लाइन तुझे बताओ केड़े लाइन जंहिंजी दिल पीर कामल जे हथ में हूंदी बाबा तव्हांजा हर बाई ते कम न हली सघंदा तव्हां नंढनि खे ॻोल्हियो जेके धड़काइनि उन्हनि जे कॾहिं न लॻो अल्हम्दुलिल्लाह वॾी बीमारी लाड़काने जे शहर में आई पर अॼु ताईं कंहिं फ़क़ीर मथे तो ताज न लाथिया जे लाथिया त साबित करे ॾेखारियो इहो सरदार मशहूरनि वारे जो फ़ाइदा नताज माण्हूअ फेराइण में देरी कान्हे का हर बाजो छोकिरियुनि जी लालच ॾियो दुकान जी लालच ॾियो नौकरीअ जी लालच ॾियो सभु कुझु कंदासीं पर उन्हनि चयो त इहे ॻाल्हियूं अचणियूं वञणियूं हुन मशहूरनि वारो जवान काथो मिलंदो इहा आहे या न आहे हथ न बदिलो तॾहिं तव्हां असांखे ॻाल्हायो नथा सघंदा हलो अबू बकर सिद्दीक़ भी तकड़ो तकड़ो साईं जे हुजूर में पातो पाण फरमायो अबू बकर चई जी मुंहिंजा आका पाण फरमायो त असां 18 सालनि जी राति में पंहिंजे रब सां मुलाक़ात करे आयासीं त खिले पियो चवे थो त 70 महीने जा साईं तूं सच थो चवे जेड़ी महिल जो इश्क जो मक़ाम ॾिठई अरे हेॾे तस्दीक नबीअ जे मेराज जी दिल सहाबन बि कई हुई पर वारे वा सिद्दीक़ तुंहिंजे ख़ुशीअ जो इज़हार जो महबूब ॾिठो पाण आंगुर जो इशारो करे फरमायो साईं त सिद्दीक़ अॼु खां वठी अबू बकर तूं बि सिद्दीक़ सचो मां दिल ते हथ रखी फ़ैसिलो ॾियो त जेके मदीने वारो थो सचो चवे जो कहिड़ी मां जो पुटु आहे जेको इन्हीअ खे कूड़ो कंदो इहो सचो आहे हलायो महिरबानी कयो न सचो आहे और शान मुबारक जी झलक मेराज जो महीनो आयत बि मेराज जी पढ़ी से न अबू बकर जे शान जी हिकिड़ी झलक तो ॿुधायांव यादि कजो हिन महीने जे 27 जे राति जिब्रील आयो महबूब जे दरवाज़े ते वठण महबूब हलो अल्लाह ताला तव्हांखे पंहिंजे दरबार में घुरायो आहे शाना वरी ॿिया हिजरत जी राति अबू बकर सिद्दीक़ जे दरवाज़े ते जिब्रील न ख़ुद मुस्तफा पाण आयो अबू बकर हलिया न मदीने ॾे हलूं मेरे हिन गाने ते गाना वाले के याद पढ़ो बड़ा सिलसिला की जिंदगी चई अल्लाह अरे असांजे नेड़ में लगे रे हे हज़रत अबू बकर सिद्दीक़ जो मुख़्तसर शान मुबारक हुयो सवाल तादाद में तव्हां वटि कैसेटियूं भरियल आहिनि खुलफा राशिदीन कॉन्फ्रेंस अबू बकर उमर उस्मान जो शान बि थींदो मगर हैदर करार वली
वलियन जो सरदार कादरी तरीके जो इमाम आ जैसे सुने जी गाल न कंदायो त दिल खे करार नहीं दोवा मदीने जा साईं दा फरमाने पा अन मदीनतुल इल्म व अलील बाबहा नबी सुने फरमायो त माशार इल्म जो वाया है ते करार नहीं जो दरवाजो वा हो जड़ी में जो मदीने वाले ये ज़बान मुबारक मा लफ्ज फरमाया सुनन जी भी दिल खरी पई सियन जी भी दिल खरी पई अचे बहादुर के बाह लगी हेडो हैदर करार के रुतबो मिलो नबी तो चवे त मां शहर इल्म जो हैदर करार उन जो दरवाजो यार ठोड़ू खार की अचे पान में मिला सुसु पुसु करे था चवन तेरे गाल बुधो नबी साईं तो चवे तो मां शहर इल्म जो वाया अली उन जो दरवाजो वा अरे गाल बुधो यार जरा सा ठोड़ू खार की आए हो हलो त अली जे दरवाजे ते था हलो साल कंदा से हिकड़ो जे कदे उन जो अलग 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 जवाब नहीं त नबी जे शहर इल्म जो दरवाजो मनीदा से पर जे सागो सागो जवाब नहीं त बाहर निकली नारा हणदा से न मनीदा से हेदो हिनन इया साजिश कई खारिजन साल केड़ो कयो से जे साल हली इहो कयो त इल्म अफजल या माल अफजल रिसाला है इल्म अफजल या माल अफजल साल यो यारहनी जनन जो हित हूंदो समझो ना यारहनी खारजन छोड़ जो साल हित हूंदो त इल्म अफजल या माल अफजल तो ॾिसो त यारहनी जनन खे अलग अलग जवाब ॾिए थो हिते से कुछ या भाई वरी कीअं कंदो हीअं वरी हेलो हिकड़ो ठोड़ू खार जे अंदर वयो सायार जो खणी आया हूं नबी जे शहर इल्म जो दरवाजो आ साल रो खणी आया हूं असा के जवाब दे मौला अली मुश्किल कुशा फरमायो तो सवाल कर बाबा सवाल कर चई साईं इल्म अफजल या माल अफजल मौला अली असां फरमायो तो इल्म अफजल हिन ठोड़ू खार जे चयो तो साईं भला केड़ो दलील आ त इल्म अफजल आ पाण ता फरमान ता त इल्म नबीयन जी मीरास आ माल कारून फिरौन हामान शद्दाद जी मीरास आ साईं तुझी मेहरबानी निको ठोड़ू बाहर आयो अंदर बे ठोड़ू खार जी सही सालड़ो खड़ी आयो आया क्यों चई साईं बुधाए त इल्म अफजल या माल अफजल साईं फरमायो त इल्म अफजल केड़ो दलील आ त इल्म अफजल अली साईं ता फरमान पिया त इल्म तव्हां जी निगहबानी कंदो वा माल जी तव्हां निगहबानी कंदा हो मेहरबानी साईं मेहरबानी थोड़े के खनी तो बाहर आयो जो थोड़ू कार जी सही सालड़ो क्या इल्म अफजल या माल अफजल मौला फरमायो त इल्म अफजल दलील कहो हैदर करार तो फरमाए तो इल्म जेको वा वो खास दोस्तन के दीबो वा माल जे लाए यो जरूरी ना है वो केड़ो जवाब थी बियो हां मुख्तलिफ होयो बियो थोड़ू बाए थी केड़ो जवाब नहीं जवाब अलग नहीं गलायो चौथे थोड़ो छोड़ के खलो दे तो मां चौथे पंजे ताईं हलंदो पर न थींदो ठीक आ ते जवाब अलग अलग मिलिया चौथो खार जे अंदर वयो साईं सालड़ो खणी आयो आया छा चई साईं इल्म अफजल या माल अफजल मौला फरमायो त इल्म अफजल साईं केड़ो दलील आ त इल्म अफजल पाण ता फरमान पिया त इल्म वारो हमेशा बुजुर्गी ऐं अज़मत जे नाले सां याद कयो वेंदो आहे पर माल वारो कॾहिं बखील कॾहिं कंजूस जे नाले सां याद कयो वेंदो आहे निको खार जी बाहर पुछो से कमर के सही अलग जवाब मिलो हो पंजो खार जी अंदर वयो साईं मोयो सालड़ो बा मौला फरमाए सच्चा कई साईं इल्म अफजल या माल अफजल पाण फरमायो त इल्म अफजल साईं केड़ो दलील पाण ता फरमाए पिया त माल के खर्च कंदो त घटिजी वेंदो पर इल्म के जीअं खर्च कंदा वेंदो तीअं ज्यादा थींदो वेंदो ये पंज खार जी तोड़ू वापस आया छहो खार जी अंदर वयो अर्ज वनी कई त साईं अर्ज करे आयो हां इल्म अफजल या माल अफजल पाण फरमायो इल्म अफजल साईं केड़ो दलील पाण फरमायो त माल घणे वक्त रखण सां खराब थी वेंदो पोसीदा थी वेंदो बेकार थी वेंदो मगर इल्म कॾहिं ज़ाया थियण वारी शइ न आहे ॻाल्हायो
आयो सतो खारजी अर्ज़ के कई दसाई इल्म अफजल या माल अफजल पाण फरमायो इल्म अफजल आदा इल्म अफजल कैसे केड़ो दलील आ पाण ता फरमान पिया माल सा दिल सख्त थींदी आ इल्म सा दिल रोशन थींदी आ बाहर दरवाजे को निकतो तो पुछूं तो ॿिए ख़बर कहिड़ो जवाब मिलियो सही जवाब मुख़्तलिफ़ मिलियो आहे वेठो इहो सोतो थोड़ू बि आयो अठो खार जे अंदर साईं मां बि सालड़ो खणी आया चओ बाबा चई साईं इल्म अफजल या माल अफजल मौला फरमायो खातून जन्नत जे भर फरमायो हसनैन करीमैन जे बाबे फरमायो खुदा जे शेर असदुल्लाह गालिब फरमायो त इल्म अफजल साईं तमाम वॾी दलील कहिड़ो वा त माल को इल्म अफजल पाण खां फरमाइनि पिया माल वारो माल जे गुरूर में अचे करे खुदाई जी दावा कंदो वा पर इल्म वारो इहे कॾहिं बि न कंदो फिरौन ऐं निमरूद खुदाई दावा कई या न कई ॻाल्हाइजो नथो निकितो ॿाहिरि ॿिए ख़बर कहिड़ो जवाब बथियल सवालनि मां जवाब साॻो ॾिनई न ये घणा घणा खारजी जा तव्हां थोड़ू करियो त सही न अच्छा हाणे नाव थोड़ू खारजी अंदर वियो साईं मां बि सवालो खणी आयो आहियां मौला फरमाए त चओ कि साईं इल्म अफजल या माल अफजल पाण फरमायूं त इल्म अफजल आहे साईं कहिड़े दलील सां पाण था फरमाइनि पिया त मालदार जा दुश्मन घणा हूंदा आहिनि इल्म वारे जा दोस्त घणा हूंदा आहिनि सुभान अल्लाह सुभान अल्लाह यो नाव खारजी भी थोड़ खनी बाहर निकतो ॾहो अंदर वियो साईं मां बि सवालो खणी आयो आहियां पाण फरमाए त चओ चई साईं इल्म अफजल या माल अफजल पाण फरमाए त इल्म अफजल आहे साईं कहिड़ो दलील आहे त इल्म अफजल आहे पाण था फरमाइनि पिया त मालदार खां माशर जे ॾींहुं हिक हिक पैसे जो हिसाब कयो वेंदो काथों कमाई काथे ख़र्च कई पर इल्म वारो क़यामत जे ॾिहाड़े गुनहगारनि जी शफ़ाअत बि थो फरमाईंदो ॻाल्हायो इल्म वारो गुनहगारनि जी शफ़ाअत जो फरमाईंदो उहो कीअं मदीने जा साईं फरमाइंदा कान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़ूल युजाउ बिल आलिम वल आबिद फयुकाल लिल आबिद उदखुल लिल जन्नत फयुकाल लिल आलिम हत्ता तशफउ लिन नास बिमा अहसनत ऐदियहुम मदीने जा साईं फरमाइंदा क़यामत जो ॾिहाड़ो थींदो त अल्लाह जे दरबार में आलिम भी ईंदो आबिद भी ईंदो आबिद खे अल्लाह ताला फरमाइंदो त उहो जन्नत में दाख़िल थी हलियो वञ फयुकाल लिल आबिद जन्नत जन्नत में वयुकाल लिल आलिम अल्लाह ताला आलिम के फरमाइंदो त तू पी रहो तू थोरो दादा आलिम चवंदो त अलाए छो तो बीहारियो वञे बुखारी मां पढ़ाई बेज़ावी मां पढ़ाई जमालैन मां पढ़ायो कमालैन मां पढ़ायो सरफ नहब मां पढ़ाई गुलिस्ता पोस्ता सिकंदर दुलेखा मां पढ़ाई हे त मुंहिंजो जमायत जो रुगो सुबुह जो चादर ॾींदे हे अचे नमाज़ पढ़ंदो इशराक पढ़े वरी तस्बीह खे पढ़ंदो हलियो वेंदो मूंखे साईं साईं करे मिलंदो हुजे जमायती मुंहिंजो फयुकाल लिल आबिद उदखुल लिल जन्नत हो हलियो वियो हे असांखे तो हुकुम थे त तू हिते पी रहो छा ॻाल्हि आहे पढ़ाए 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 मथे जा वार खुसी विया आहे मुंहिंजा मौला अञा दिलि में ख़्यालु कंदो कुदरती आवाज़ ईंदो त घबराए न परेशान न थियो त आबिद में जन्नत में वियो ऐं मूंखे बिहारियो वियो आहे तोखे इन्हीअ जे करे बिहारियो अथसि त हत्ता तशफउ लिन नास माण्हुनि जी तूं सिफारिश कंदो वञे त ख़ुदा छॾींदो वञे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह क़यामत जे ॾिहाड़े सरदार मशहूर वारो कई राज फैलाईंदो वो मालदार जेको आहे उन खां पाइया पाइया जो हिसाब थींदो काथों कमाई नथा ॻाल्हाइनि काथे ख़र्च कई केॾी त ॻाल्हि आहे पर इल्म वारो जॾहिं ईंदो त उहो गुनहगारनि जी शफ़ाअत फरमाईंदो ॾह खारजी मोटियो ॿाहिरि आयो यार हो आख़िरी या पर अचे थोरो सहकंदो थो साईं असांजो बि सालड़ो आहे मौला फरमाए त चओ कि इल्म अफजल या माल अफजल पाण फरमाए त इल्म अफजल आहे साईं को कहिड़ो दलील आहे त इल्म अफजल आहे पाण फरमायो त मालदार जॾहिं मरी वेंदो आहे त उन जो तस्करो बि मरी वेंदो आहे इल्म वारे जो ज़िक्र मरण खां पोइ बि क़यामत ताईं रहंदो नारे हैदरी वाह वाह वाह
यार ही जड़ी मन खारजन के जवाब मिलिया बाहर निकता त हिन ने बागर को सिद्धी रा उहे खारजी थोरैया चयो त बेशक नबी साईं इशारा इल्म जो दरवाजो जिद छडियो हकीकी नमूने सा इस्लाम में दाखिल थियो पाण आया तो पहुंचाए क्या मौला जे कदमन के अचे किया बेशक तू रसूल जे शहर इल्म जो दरवाजो पाण मौला अली साईं मुर्गी फरमाए है नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक हक चार यार नारे साईं बुलबुले मदीना अहले सुन्नत वल जमात जे अदब खे पंहिंजे दरबार में मंजूर मक़बूल फरमाए तव्हां आलमन जो अदब कयो आहे तव्हां उन्हनि जी इज़त ऐं शान ॿुधो आहे तॾहिं तव्हां उथी बीठा आहियो हाणे आराम सां वेहो हेॾे ख़्याल आहे यार ही जवाब आया तो बता क्या मौला जा सच्चा मुरीद क्या हाणे तो मौला अली साईं फरमाए पियो त हे तव्हां 11 खारजी हुयो भला पर जे सॼी ज़िंदगी तव्हांजा खारजी मां वटि ईंदा वञनि हा हिकु इहो सुवाल कंदा वञनि हा त मां सादो जवाब न ॾियां हा अलॻि अलॻि सॼी ज़िंदगी जवाब ॾींदो अचां हा इहो मौला अली साईं जो इल्म हाणे नबी साईं जे शहर इल्म जे दरवाज़े जो इहो इल्म आहे त ख़ुदि शहर जो इल्म छा हूंदो थोरो ॻाल्हायो आशिक़ हिकिड़े शेर चयो आहे त अली के मानने वाला अकील होता है अली का मानने वाला अकील होता है हुकूक बिन्ते नबी का वकील होता है वो तो चले तो जमीन से ऊंचा फिजाओं में चला जाए मगर दुश्मने अली वहां भी जलील होता है इहो मां शहर जे मवालनि जे आॾो पढ़ा त हक़ बाब न करे किरी पवन हा क़ुरान पुॼंदो आहे जमा समूरी दोस्तन खे अर्ज़ु आहे त हेॾो जॻह वेहण जी आहे जीअं त पोइ हिते माण्हू वेठा आहिनि उन्हनि खे आॾो कुझु ॾिसण में नथो अचे हे बि दोस्त बीठा आहिनि हेॾो जॻह पई आहे होॾे बि रस्तो विच ते बीठा आहिनि गेट बंदि कयूं अल्हम्दुलिल्लाह हे हुआ हाफ़िज़ साहब अली अकबर साहब जन जीअं त अॼु हे आख़िरी ॾिहाड़ो आहे खुलफाए राशिदीन कॉन्फ्रेंस जेके 24 साल थिया आहिनि 030647555525. रुगो